छत्तीसगढ़ संगवारी हो। त कइसे हव आप सब? मैं आप मन के अपन चैनल कविता सीजी व्लॉग म स्वागत करत हव। त संगवारी हो, कइसे हव आप सब, बताहा जरूर। त हमर घर कोई आए हे हमन से मिले, है ना आर्यन? हाँ। कोन आए हे बेटी, बता दे तो। बड़ी मम्मा। बड़ी मम्मा आई हैं। त संगवारी हो, चला आप मन ला मिलात हव। ये देखो, मोर यूट्यूब वाला दीदी, राजमणि दीदी। त ये दीदी के चैनल हे संगवारी हो, बता जय दीदी। जोहार संगवारी हो, मोर नाम हे राजमणि अउ मोर चैनल के नाम हे मोर सीजी व्लॉग हे संगवारी हो। अउ ये मोर कविता बहिनी हे, तेकर चैनल ला ज्यादा से ज्यादा सपोर्ट करू संगवारी हो, शेयर करू। अउ मोर दीदी के भी चैनल ला सब्सक्राइब करहू संगवारी हो, मोर सीजी व्लॉग ला। त संगवारी हो, आज दीदी मन बहुत दिन के बुलात बुलात म आज आए हे बस। पूरा फैमिली आए हे संगवारी हो। हाँ, ये दे ले। आए, एको बार नहीं गए हे अभी हमर घर। ले ना, इस बार, अवई जवई तो लगे रही। इस बार आए ला पड़ही, इधर आही तबे तो आबो एकरो घर संगवारी हो, नहीं तो फिर बदला कहत हे दीदी। चैनल ला जरूर से जरूर शेयर करहा, सब्सक्राइब करहा अउ सपोर्ट करहा मोर दीदी ला। मोर दीदी चैनल के नाम मैं लिख के दे दूँ नीचे, तो जरूर सपोर्ट करहा संगवारी हो। तो बहुत बहुत धन्यवाद संगवारी हो, आप सबके सपोर्ट के बहुत ज्यादा जरूरत हे, तब भर भर के सपोर्ट करिहा, शेयर करिहा। हाँ। हाँ। तो कैसे लगत दीदी? बहुत बढ़िया लगत हे जी। अब मैं का गोठियाव, कुछ शब्द नहीं मिलत हे बात करे बर। ऐसे बहुत दिन पहली के बुलात हो दीदी, त फाइनली आज आइस हे। कै महीना बुलाए म ददा, मोर बहुत ज्यादा खुशी होत हे। अउ लइका मन भी आए हे, जीजा ह भी आए हेवय, त हम झारा झारा आए हन संगवारी हो, हाँ। पूरा सब फैमिली। जीजा के झारा झारा नेवता दिए हन दीदी ला। अब आपो मन ला बहुत बहुत शुभकामनाएं, गाड़ा गाड़ा बधाई हे संगवारी हो। तीजा तिहार ला बहुत अच्छा से मनाहा आप मन। हाँ। अब कैसे कैसे मनाथा, वो ला आप मन हाँ, हमर साथ भी शेयर करहा, कमेंट।